ये दम और रुकिया दिमाग पर किए गए जादू को तोड़ने और उसके असर को ख़त्म करने के लिए हम पढ़ रहे हैं। अगर आप अपने दिमाग पर बोझ या दर्द महसूस करते हैं, सोचने समझने की सलाहियत कम पड़ चुकी है, याददाश्त कमज़ोर हो गई है, बहुत जल्द चीज़ें आप भूल जाते हैं, या इसी तरह से सर चकराता है या अजीब जकड़न महसूस होती है, छोटी छोटी बात पर शदीद गुस्सा और चिड़चिड़ापन होता है, डिप्रेशन है, तो अल्लाह के कुरान के इस दम को दिन में एक मरतबा सुन लिया करें। इंशाअल्लाह बिफज़्लिल्लाहि ताला आपको दिमाग के जैसे भी मसाइल हैं, चाहे रूहानी है या जिस्मानी मसाइल हैं, कुरान की तसीर से बिल्कुल बेहतर हो जाएंगे और आप अपने दिमाग को बिल्कुल हल्का महसूस करेंगे इंशाअल्लाह। सिर्फ दम सुनने से अगर आपको बेहतरी महसूस ना हो तो रोगने बादाम लेकर उसके ऊपर 7 मरतबा सूरह फातिहा, 3 मरतबा आयतल कुर्सी, 3 मरतबा सूरह बकरा की आखिरी 2 आयात और 3 मरतबा आखिरी तीनों कुल पढ़ के आयल को दम कर लें और रात को सोने से पहले अपने सर पर अच्छे से इस आयल का मिसाज करने के बाद इस दम और रुकिया को सुने। इससे इंशाअल्लाह दिमागी मसाइल में आपको ज़रूर बेहतरी महसूस होगी। तो दम को सुनने के लिए कामिल यकीन के साथ बिस्मिल्लाह पढ़ के आंखें बंद कर लें और पूरी तवज्जो के साथ इस मुकम्मल दम को सुने। दौराने दम आपकी जो भी कैफियत हो कमेंट सेक्शन के अंदर अपनी कैफियत से ज़रूर आगाह करें। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अफहसिबतुम अन्नमा खलक़नाकुम अबसा व अन्नकुम इलैना ला तुरजऊन। फतआलल्लाहुल मलिकुल हक़्क़ ला इलाहा इल्ला हुवा रब्बुल अर्शिल करीम। व मन यदउ मअल्लाहि इलाहन आखर ला बुरहान लहु बिह फइन्नमा हिसाबुहु इंद रब्बिह इन्नहु ला युफ्लिहुल काफिरून। वकुल रब्बिग़फिर वरहम व अंत खैरुर राहिमीन। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि फफिदियतुम मिन सियामिन औ सदक़तिन औ नुसक। फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि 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 फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि फमन कान मिनकुम मरीदन औ बिही अदम मिन रअसिहि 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 अदम मिन रअसिहि। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। क़ाल रब्बि इन्नी वहनल अज़्मु मिन्नी वश्तअलर रअस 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 वश्तअलर रअस। क़ाल रब्बि इन्नी वहनल अज़्मु मिन्नी वश्तअलर रअसु शैबा क़ाल रब्बि इन्नी वहनल अज़्मु मिन्नी वश्तअलर रअसु शैबा क़ाल रब्बि इन्नी वहनल अज़्मु मिन्नी वश्तअलर रअसु शैबा
قال رب إني وهن العظم مني واشتعل الرأس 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 واشتعل الرأس واشتعل الرأس واشتعل الرأس واشتعل الرأس ثم نكسوا على رؤوسهم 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 يصب من فوق رؤوسهم الحميم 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 या अल्लाह दिमाग पर किए जादू को तोड़ दे जादू के लगे ताले खोल दे गिरे खोल दे मेरे अल्लाह युसब्बु मिन फौकि रुऊसिहिमुल हमीम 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 या अल्लाह दिमाग पर काबिज जिन्नात को जला दे कत्ल कर दे हलाक कर दे युसब्बु मिन फौकि रुऊसिहिमुल हमीम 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 रुऊसिहिमुल हमीम रुऊसिहिमुल हमीम युसब्बु मिन फौकि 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 रुऊसिहिमुल हमीम यलन शैतानों के सरों पे उबलता हुआ खोलता हुआ पानी उंडेल दे यलन इनके जिस्मों को चीर फाड़ कर रख दे यलन इनके जादू के अमलों को गारत कर दे ख़त्म कर दे मलिया मेट करके रख दे युसब्बु मिन फौकि रुऊसिहिमुल हमीम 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 अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम फलम्मा अलक़ौ क़ाल मूसा मा जिअ्तुम बिहि सिहर इन्नल्लाह सयुबतिलु इन्नल्लाह ला युस्लिहु अमलल मुफ़्सिदीन फलम्मा अलक़ौ क़ाल मूसा मा जिअ्तुम बिहि सिहर इन्नल्लाह सयुबतिलु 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 अस्सिहरु इन्नल्लाह सयुबतिलु अस्सिहरु इन्नल्लाह सयुबतिलु अस्सिहरु इन्नल्लाह सयुबतिलु
अस्सिहरु इन्नल्लाह सयुबतिलु, अस्सिहरु इन्नल्लाह सयुबतिलु, या हय्यु या क़य्यूम, या अल्लाह या रहीम या करीम। अल्लाहुम्मा अबतिल कुल्ल सिहरिन फिर रास, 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 अल्लाहुम्मा अबतिल कुल्ल सिहरिन फिर रास। बिस्मिल्लाह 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 युबतलु कुल्लु सिहरिन फिद दिमाग, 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 बिस्मिल्लाह युफक्कु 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 कुल्लु सिहरिन मअक़दतिन फिर रास, बिस्मिल्लाह युफक्कु कुल्लु सिहरिन मअक़दतिन फिर रास, बिस्मिल्लाह युफक्कु कुल्लु सिहरिन मअक़दतिन फिर रास। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाहिल अज़ीमिल अअज़म, बिस्मिल्लाहिल अज़ीमिल अअज़म, युफक्कु कुल्लु सिहरिन मअक़दतिन फिर रास, युफक्कु कुल्लु सिहरिन मअक़दतिन फिर रास, युफक्कु कुल्लु सिहरिन मअक़दतिन फिर रास, युफक्कु कुल्लु सिहरिन मअक़दतिन फिर रास। बिस्मिल्लाह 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 अऊज़ु बिइज़्ज़तिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिरु, बिस्मिल्लाह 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 अऊज़ु बिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिरु, अऊज़ु बिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिरु, अऊज़ु बिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिर, अऊज़ु बिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिर, अऊज़ु बिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिर, अऊज़ु बिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिर, अऊज़ु बिल्लाहि व क़ुदरतिहि मिन शर्रि मा अजिदु हादिर, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वस्साफ़ाति सफ़्फ़ा, वज़्ज़ाजिराति ज़जरा, वत्तालियाति ज़िक्रा, इन्ना इलाहकुम लवाहिद, रब्बुस समावाति वल अर्दि व मा बैनहुमा व रब्बुल मशारिक़, इन्ना ज़य्यन्नस समा الدنيا بزينة الكواكب وحفظا من كل شيطان مارد لا يسمعون إلى الملأ الأعلى ويقذفون من كل جانب دهورا ولهم عذاب واصب، دهورا ولهم عذاب واصب، دهورا ولهم عذاب واصب، إلا من خطف الخطفة فأتبعه شهاب ثاقب. أعوذ بالله من الشيطان الرجيم. وإن يكاد الذين كفروا ليزلقونك بأبصارهم لما سمعوا الذكر ويقولون إنه لمجنون وما هو إلا ذكر للعالمين. وإن يكاد الذين كفروا ليزلقونك بأبصارهم لما سمعوا الذكر ويقولون إنه لمجنون وما هو إلا ذكر للعالمين. وإن يكاد الذين كفروا ليزلقونك بأبصارهم لما سمعوا الذكر ويقولون إنه لمجنون وما هو إلا ذكر للعالمين. وإن يكاد الذين كفروا ليزلقونك بأبصارهم لما سمعوا الذكر ويقولون إنه لمجنون وما هو إلا ذكر للعالمين. وإن يكاد الذين كفروا ليزلقونك بأبصارهم ليزلقونك بأبصارهم ليزلقونك بأبصارهم ليزلقونك بأبصارهم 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 ثم ارجع البصر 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 كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير ثم ارجع البصر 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 كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير. أعوذ بالله من الشيطان الرجيم. أم يحسدون الناس أم يحسدون الناس أم يحسدون الناس
أم يحسدون الناس أم يحسدون الناس أم يحسدون الناس أم يحسدون الناس أم يحسدون الناس على ما آتاهم الله من فضله أم يحسدون الناس أم يحسدون الناس أم يحسدون الناس على ما آتاهم الله من فضله। या अल्लाह हसद, नजर, जादू, या अल्लाह हर चीज को खत्म करके रख दे। अम यहसुदून अन्नास अम यहसुदून अन्नास अम यहसुदून अन्नास अम यहसुदून अन्नास अला मा आताहुमुल्लाहु मिन फज़लि अम यहसुदून अन्नास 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 अला मा आताहुमुल्लाहु मिन फज़लि। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वन्नज्मि इज़ा हवा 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 इन्नहा शजरतुन तखरुजु फी अस्लिल जहीम तलउहा कअन्नहु रुऊसुश शयातीन इन्नहा शजरतुन तखरुजु फी अस्लिल जहीम तलउहा कअन्नहु रुऊसुश शयातीन इन्नहा शजरतुन तखरुजु फी अस्लिल जहीम तलउहा कअन्नहु रुऊसुश शयातीन इन्नहा शजरतुन तखरुजु फी अस्लिल जहीम तलउहा कअन्नहु रुऊसुश शयातीन इन्नहा शजरतुन तखरुजु फी अस्लिल जहीम तलउहा कअन्नहु रुऊसुश शयातीन इन्नहा शजरतुन तखरुजु फी अस्लिल जहीम तलउहा कअन्नहु रुऊसुश शयातीन ثم رددناه أسفل سافلين ثم رددناه أسفل سافلين ثم رددناه أسفل سافلين بسم الله الرحمن الرحيم إنا أنزلناه في ليلة القدر إنا أنزلناه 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 أعوذ بالله من الشيطان الرجيم اخرج منها مذموما مدحورا اخرج منها مذموما مدحورا اخرج منها مذموما مدحورا اخرج منها مذموما مدحورا اخرج منها اخرج منها اخرج منها اخرج منها اخرج منها اخرج منها उखरुज मिन्हा। या अल्लाह दिमाग के अंदर जैसा भी जादू असर निकाल दे मेरे अल्लाह। उखरुज मिन्हा उखरुज मिन्हा उखरुज मिन्हा उखरुज मिन्हा उखरुज मिन्हा उखरुज मिन्हा उखरुज मिन्हा। या अल्लाह नजर, हसद, जादू के जिन्नात के असरात निकाल दे। उखरुज मिन्हा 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 मज़मूमा मदहूरा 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 उखरुज मिन्हा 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 उखरुज मिन्हा। बिस्मिल्लाह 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 युखरज कुल्लु सिहरिन फिद दिमाग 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 बिस्मिल्लाह युखरज कुल्लु ऐनिन व हसदिन फिद दिमाग बिस्मिल्लाह युखरज कुल्लु ऐनिन व हसदिन फिद दिमाग बिस्मिल्लाह युखरज कुल्लु ऐनिन फिद दिमाग
الدماغ بسم الله يخرج كل عين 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 بسم الله يخرج كل عين في الجسد بسم الله يخرج كل عين في الجسد بسم الله يخرج كل عين في الجسد بسم الله يخرج كل عين وحسد في الجسد بسم الله يخرج كل عين وحسد في الجسد بسم الله يخرج كل عين وحسد في الجسد بسم الله يخرج كل جن يسكن في الدماغ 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 بسم الله يخرج بسم الله يخرج بسم الله يخرج أخرجوا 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 أنفسكم أخرجوا أنفسكم أخرجوا أنفسكم أخرجوا أنفسكم أخرجوا أنفسكم أخرجوا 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 أنفسكم أخرجوا أنفسكم اليوم تجزون عذاب الهون أخرجوا أنفسكم اليوم تجزون عذاب الهون أخرجوا أنفسكم اليوم تجزون عذاب الهون أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس बिस्मिल्लाह पढ़ के अपना दायां हाथ अपने सर पे रख लें। बिस्मिल्लाहि अर्क़ीक मिन कुल्लि शैइन युज़ीक मिन शर्रि कुल्लि नफ्सिन औ ऐनिन हासिद अल्लाहु यशफ़ीकुम बिस्मिल्लाहि अर्क़ीकुम बिस्मिल्लाहि अर्क़ीकुम मिन कुल्लि शैइन युज़ीकुम मिन शर्रि कुल्लि नफ्सिन औ ऐनिन हासिद अल्लाहु यशफ़ीकुम बिस्मिल्लाहि अर्क़ीकुम बिस्मिल्लाहि अर्क़ीकुम मिन कुल्लि शैइन युज़ीकुम मिन शर्रि कुल्लि नफ्सिन औ ऐनिन हासिद अल्लाहु यशफ़ीकुम बिस्मिल्लाहि अर्क़ीकुम बिस्मिल्लाह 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 अऊज़ु बिल्लाहि व क़ुद्रतिही من شر ما أجد وحاذر أعوذ بالله وقدرته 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 من شر ما أجد وحاذر أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيكم وعافيكم أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيكم وعافيكم أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيكم وعافيكم أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيكم وعافيكم أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيكم وعافيكم أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيكم وعافيكم أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيكم وعافيكم آمين يا رب العالمين صدق الله العظيم.